जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया ब्लॉग में। अभी शाम टाइम होथे अउ अभी हमन ना, मतलब हमन की छुट्टी हो गई, आज सैटरडे हवे ता, है ना। अउ हमन दोनों मोहतरमा आज घर में हवन, है ना? ये यहाँ हवय, है ना। अउ एकर कहानी बतात ना, एकर दू झन पुतरा मन ऊपर टंगाए होती। देखो, देखो। ठीक है, तो एक ठो सीक्रेट की बात बतात ना, अभी ये नहाए नहीं है, नहाए जाही। शाम के 6 बजे ले संगवारी हो, अउ नहाए नहीं है, अउ महू नहीं नहाए हो, अउ काबर कि पानी गिरत हवय, है ना, तो का, वो नहाए जात हवय अभी। तो अभी मैं यहाँ कुछ कुछ काम करहूँ, है ना, किचन, मतलब ऑलमोस्ट सब काम निपटा डाले हूँ संगवारी हो। लेकिन एक ठो बात बताऊँ का आप मन ला, ऑलमोस्ट निपटाए के बाद, अरे संगवारी हो, कस्टमर के फोन आथे, मैं पागल हो जहाँ, रुक जाओ, लगात हूँ आप मन ला। तो मैं ऐसे किचन ला साफ करके गे हाँ, तले महारानी ह सब मुर्रा मन ला नीचे गंवा दिस हवय। अब ये देखो, एती बा, और अभी ओह का करत हे, आप मन ला दिखात हूँ। कैसे जी नोनी? बाल धोवत हे रात के 8 बजे। हेलो गाइस कहत हूँ, बाल धोथे रात के 8 बजे। पूरा पानी ला रहे यहाँ तक छिड़कात हवय। चल धो के आ जल्दी, फटाक से सब्जी बनाएंगी। एक और पुतरा है, रोज एला ढुसुम ढुसुम मारथा संगवारी हो मैं। यहाँ पास ना बाल्टा से ही कपड़ा धोए हैं दोनों के दोनों, और दोनों बाल्टा के तोर कहानी ल बताहा संगवारी हो। जस्ट मैं ना बाल्टा में धो के आए हूँ, ओकर बाद इतना झड़, मतलब कंफर्ट डाल डाल रहे हैं, अब पूरा सुखा डाल रहे हैं, और सुखा के जस्ट सके एक ठो बस कपड़ा बचे रहिसे, ओकर बाद ना फिर, का बोलथे, वो होए ले स्टार्ट हो गइस, का बोल दे, बारिश झमाझम एकदम से। तो अभी हमन कैसे करबो, यहाँ पास ना रस्सी बांधबो ये वाला रूट से, एमा एमा ऐसे करके, फिर दोनों बांध के ना, दोनों कोई ना सुखाबो कपड़ा ला, ओला बोल देथन। फिर ओकर बाद ना रस्सी जुगाड़ करे के पड़ही सर संगवारी, काबर कि हमन के पास रस्सी वस्सी नहीं हवय। तो सुन ना प्रतिभा, थोड़ा जल्दी नहा के निकल, थोड़ा रस्सी जुगाड़ करबो, ओकर बाद ना रस्सी जुगाड़ करबो, ओकर बाद ना, का बोलथे, बांधबो ओला। हाँ दीदी, हाँ। ठीक है, अंकल बोलिस बांध लो करके। तो ऐसे ऐसे हमन के कहानी होत रथे रोज के रोज। और कल है संडे, है ना, और अभी हमन का सब्जी बनाबो, चलो बने रहो ब्लॉग में, दिखात मैं, ठीक। अरे ओए, नहा के आथे मोहतरमा हर। मजा ही नहाए नहाए आगे। और अब हेलो गाइस, देखा संगवारी, अब फाइनली मैं नहा के आगे हूँ। और मोर दीदी देखे, मोर बर सब्जी बनात हन मस्त मस्त, मोर बना खाई। आज शनिवार है, मोर दीदी मोर बर रोज खाना बनाथे, रोज मोला खिलाथे। अरे हो साक्षी दीदी, कैसे मोर बर सब्जी बनाथे, का साग है दीदी? सब्जी नहीं बनाते, रोवा था प्याज। ए दीदी देखो, काय आलू, सेमी और प्याज। ए दीदी देख दो दीदी, आंसू निकला। बेचारी के आँखी में आंसू आ गए हेवय। देखा संगवारी, कत्ता दुख के बात है, कत्ता दुख के बात है। देखो संगवारी हो, वो हाँसत है, रोवत, कुछ पता नहीं चल बेचारी के। रोवत हवय, रोवत हव। अभी हमन इतना बांधो संगवारी हो, हमन ये देखा संगवारी, हवा खाहा था, तू मन बर ही। लेकिन अत्तिच कुन दुआ झेल होही गा। नहीं बुलान तुमन ला कहीं ना। नहीं बुलान तुमन ला। और नहीं बुलान का देत हे, वो दे मोहतरमा एक झा। बड़े मोहतरमा। हमन हा वो करबो, रस्सी बांधबो, मैं जुगाड़ पानी में चला ले जाबो। चल। ये सिस्टम बता रहा। ये? ए हो। तो देखा संगवारी हो, धीरे उतारो, फेंका जाही। देखा संगवारी हो, करे हे डांस करे हे। एको दाना खाली नहीं रहे यहाँ। बिजी आदमी, बिजी। बिजी इंसान है, बिजी एकदम से एक नंबर के। और पूरा बारिश में धुला है, इतना मेरा वो खल गया ना, जाने दो। कल मैं भीग गया था बाहर, इसीलिए मैं वो धो दिया, नहीं तो मैं धूप निकलता है। मैं खुद नींद को मना करे हूँ, सिर्फ दो कपड़े धोना, चड्डी और बनियान। ठीक है, नहीं, बस रख को जमा कर दे। सारा मेहनत धूप निकलेगा, उस बोल का? बोल कैसे? सारा मेहनत बेकार गई, कुछ फायदा नहीं होइस। फायदा होही है, देखा था जेकर कमाल। ए, सब ला दांगरे हैं संगवारी हो, तेकर बाद ना, तेकर बाद ए दे, ए हा, सत्यानाश निकालत हे। डालेंगे, डालेंगे। तुम्हारा जो जीन्स है, वो है, सब वहाँ डालो। वो ए देखो संगवारी। संगवारी हो, आप मन देख सकत हव, हम दोनों झन के कपड़ा अतना सारा हा। हम जस्ट जैसे ही कांच के सुखोए रहे हन, बहुत सारा पानी गिर गिस, एकदम से पानी के पूरा बौछार हो गिस। तो हमन सुखोए बर दोनों झन देसी जुगाड़। का देसी जुगाड़ करे, देसी जुगाड़ बोलथे संगवारी हो। दो ठो कुर्सी रहिस संगवारी हो हमर करे। कुर्सी ला हम करे हन, डंगसी बनाए हन, दो ठो। अरे ले, एक बार बनाए हन, फिर टूट गई। टूट गइस, फिर जमाए हन, तेकर बाद फिर इसे होइस हवय। चलो संगवारी हो, बनाथन अब, ओती बर सब दिखत हे। आओ रानी, तैं एती बर। कंप्लीट हो चुके से, अब हमन ह दोनों कोई मिलके बनाबो खाना। का बनाबो खाना? आलू ला अभी वही डालथे। उहू मा प्याज ला पूरा जोरो डारी सब खा। करू लागी आप तो का साग हमें डाल डारे। करू नहीं लागे। टेस्टी टेस्टी बनाएंगे। एक साग ला देखा। तो गाइस, आज हम लोग बना रहे हैं बड़ी आलू। और इससे पहले सब बड़ी आलू नहीं बना रहे भाई हम लोग, हम लोग बना रहे हैं। निकाल देते हैं। अरे बिच्चे बिच्चे जल गे का मैं, हाँ। ए बिचारी जर गिसे बिचारी। हाँ। बेचारी मत कहते। बड़े मोहतरमा, बिचारी नहीं, बड़े मोहतरमा। तो देख सकत हो संगवारी हो आप मन। एक अत्ता खुश संगवारी हो, एक खाना बनात बनात अत्ते खुश कोई इंसान कैसे रह सकत हे? मैं भले से मोर हाथ के मिठाई नहीं संगवारी हो, लेकिन मोर खाना बनाए में मजा आथे। मस्त बनाथे, हाँ। मस्त बनाथे, हाँ। एकदम मस्त काटे। सामने वाला नहीं पता, मोला नहीं पता। ठीक है, सामने वाला पता होही लेकिन। दादा। गाना गाथे संगवारी हो एक जगह। ओकर ब्लॉग में आगी खड़ी। संगवारी ओकर दोस्त ह कॉल कर दिस ना। तो हमन के ब्लॉग बनाई देख के हाँसत रहिसे। हमन ना दू झन के हिसाब से हमन बरी ना देखा सब्जी है, कत्ता कन सब्जी है। हाँ भाई, बहुत है। हमन के लिए बहुत है। हाँ। दू झन के हिसाब से। ठीक है, चलो। हालत देखा। हालत देखो संगवारी हो किचन। किचन की हालत। खाबो फिर जतन में लागी दोनों झन। एक झन बर्तन धोना है। मैं इसमें पैक करके रखा हूँ। और टमाटर वाला, ये ना संगवारी, बर्फ जम गई थी, फ्रिज में डाले रहे हैं यहाँ का, इसी पैक करके। टाड़ा। अब डलाही फ्रिज में। खोल तो का का है फ्रिज में देखो। अरे, देखे कुछ नहीं है भाई। संगवारी, कुछ नहीं है। देखा तो एकदम खाली खाली लागत है भाई। खाली खाली है। बने। चलो, बने रहो ब्लॉग में, कंटिन्यू मिलथन बाद में। काम से। चल टाटा बोल दे, बाय बोल दे। बाय। आज के ब्लॉग इतने दूर तक, कल मिलबो आप मन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए हमर ब्लॉग में बने रहो, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक कर दो, शेयर कर दो। अब काबर के रोज वीडियो आही हमन के रूम पार्टनर के। डन डन डन।